किले के सातों जन्म कौन पैदा हो जाई पसवान के लकीर साला कहवन मिटाई हे दुसाध के लकीर साला कहवन मिटाई। हिला पसवाने से हिला राउर आइल बाटे अनेकों सुपरस्टार कइल बा। ई गाना के लेके भोजपुरी इंडस्ट्री में विवाद चलता काने शायद रउआ पता होखे। देखिए हम दूसरा के फेर बना रहे नहीं काहे कि देखिए हमरा जौन अच्छा लागेला हम उहे गाइले के का गावत तो हम ना सुने नहीं हमरो बहुत लोग उठा के कि बटे लिखल इतिहास में ई सब सिलसिला परखंड होया जिला पसवाने से हिला कि परखंड होया जिला है दुसाध से। गाना हमनी के खून में रंगदारी बा। हमनी के एगो दुसाध जौन परिवार बटे जौन चौहरमल बाबा रहन वो बाबा शेर से लड़त रहन आ हमनी के चौहरमल बाबा के वंशज हैं जाए। तो जब हमनी के बापे दादा जौन बड़ुए जौन एकदम शेर से लड़त रहे तो शेर से सावा शेर लड़ेला। तो जब हमनी को वही खून के बानी जाता फिर हमनी के रंगदारी कम कैसे हो जी। रंगदारी असली खून एगो लहिकाए जान अरे कि मजाल कौना लाल के अरे कि मजाल कौना लाल के छुदी पसवान जी के माल जेल के धमकी से ना पीछा हटल बा हमार जनुआ कोई कई बार जेल के टपल बा। जी नमस्कार प्रणाम दोस्तों। अभी हम पहुंच गइल बानी पासवान स्टार अमन अनमोल जी के और यहाँ के बगानी में बारिश के भी आनंद उठावतानी। भैया सबसे पहले हमारा चैनल में राउर स्वागत बाटे। जे भी देखता बिहारी बाबू चैनल के अमन अनमोल को 200 नौजोड़ के कोटि कोटि प्रणाम बा भैया। आज बगानी में बारिश के लुप्त लेते हुए मजा लेतानी। हाँ आज गांव पे रही जाता भैया कि चलो तनी बगान में बैठल जी तले जे बगान में नहीं तो रउआ फोन कइनी तले जैसे रउआ नहीं तो बारिश होने से ले कइनी बारिश लेके नहीं बारिश होखत बाटे और बगान के भी नज़ारा देख सकत हैं जे कितना शुद्ध वातावरण के और स्वच्छ बाटे हवा भी चलत बाटे। बाकी यहाँ के पर डे पासवान के ऊपर लगातार 3 गो धमाका कइले बानी वही गाना के लेके आज बात हुई। भैया अभी और गाना आज आइल बाटे जौन की पासवान के लकीर के मिठाई एकरा के लेके का कहूं। गाना के भाव रहे और बड़ी सुंदर गाना अमन अनमोल इंटरटेनमेंट पाइल बाटे गाना और गाना के भाव बाटे किले के सातों जन्म कौन पैदा हो जाई पसवान के लकीर साला कहवन मिटाई हे दुसाध के लकीर साला कहवन मिटाई। ई गाना अमन अनमोल इंटरटेनमेंट पाइल बा सुबह से बहुत प्यार मिला था। अच्छा एकरा से पहले भी राउर एगो गाना आइल बा कि परखंड होए जिला पासवाने से हिला। हाँ एगो गाना अमन अनमोल इंटरटेनमेंट पाई रहे जौन कि एकदम एक तरफा पासवान समाज में बजाता और एकदम ट्रेंडिंग में वो गाना बा इंस्टाग्राम रील्स पर ट्रेंड। हाँ एकदम हर एक जगह गाना ट्रेंड बा और वो गाना के भाव रहे कि बटे लिखल इतिहास में ई सब सिलसिला परखंड होया जिला पसवाने से हिला कि परखंड होया जिला है दुसाध से हिला। अच्छा भाई बहुत लगातार सब गाना आवत और भी एगो गाना हमनी के आप सबके बीच में एकदम बवाल कैले भाई आप सबके प्यार और मोहब्बत बटे। लइकिया कहतिया कि अरे कहता फोन एगो लहिकाए जान बड़ी करता परेशान हुए जान कि कहता कि दीवाना हई तोरा गाल के। तब और भाई कहता अरे कि मजाल कौना लाल के अरे कि मजाल कौना लाल के छुदी पसवान जी के माल के मजाल कौना लाल के। हम गाना गार्दा कैले बा आरएल म्यूजिक पाइल बा ई गाना और एकदम अच्छा लगातार जौन है गाना बाटे परखंड है जिला पासवाने से हिला राउर आइल बाटे अनेकों सुपरस्टार कइल बा। ये गाना के लेके भोजपुरी इंडस्ट्री में विवाद चलता काने शायद रउआ पता होखे। देखिए हम दूसरा के फेर बना रहे नहीं काहे कि देखिए हमरा जौन अच्छा लागेला हम उहे गाइले के का गावत तो हम ना सुने नहीं हमरो बहुत लोग उठा के गावेला तो हम वो सबके फेरा बना रही लगे कि हमार गावता हमरा जौन अच्छा लागेला वो चीज़ हम गाइला भैया। सब अपना अपना जात के ऊपर गाना गावत ओकरा में तो गर्व बाटे। देखिए कहे के मतलब है कि जात आप ना छुपावे के चाहिए सब लोग अपना जात पे गावता एगो गर्व के बात बटे कि सब लोग एगो समाज ऐसा बटे कि सब लोग अपन जात देखावता तो सब लोग खातिर अच्छा बात बस सब लोग अपन करता सब लोग आगे बढ़ता बढ़े के चाहिए जी। लगातार राउर गाना आवत आटे अब आगे का धमाका करतनी। अभी तो पासवान पर बैक टू बैक एकदम धमाका कइले बानी।
गाना अभी हमने के आगे बहुत तगड़ा तगड़ा गाना के कुल रिकॉर्डिंग भइल बा, बहुत सारा कंपनी से गाना होता। और अभी जस्ट आज बात भइल फटाफट भोजपुरी से, जौन कि एगो भोजपुरी के एगो बहुत ही अच्छा चैनल बटे, जौन कि हमने के उम्मीद बटे कि कल आदमी दिल्ली भी निकली, गाजियाबाद दिल्ली रिकॉर्डिंग खातिर भैया से बातचीत हो गई बा, और देखी कहाँ तक चलत है। अच्छा, एक बार और हम इंटरव्यू कैले रह, हम आगे रौरा जानत रही कि ऐलान कैले रही, शायद रौरा याद होखे कि कुछ पासवान समाज में बहुत बड़ा करे वाला। हाँ, उहे बड़ा करे खातिर और भाई मतलब बस निकले वाला बा, वही गाना के लेके रौरा जा रहा जी, वही गाना के लेके जाता नहीं, और बहुत जल्द बहुत बड़ा लेवल के गाना लेके आवत नहीं। सब कुछ नहीं है, बाकी सब दर्शक के प्यार बाटे कि एगो कैसनो गाना के मतलब कैसनो का सब गाना तो आदमी अच्छे गावे, लेकिन इस सब के गाना के भी आप सब ट्रेंडिंग में लावत हैं, तो हमारा पूरा उम्मीद ना पूरा भरोसा बा कि वो जब गाना हम लेके आए तो पासवान में एक तरफा एगो इतिहास बनाई गाना। यानी कि ब्रेकिंग न्यूज बा कि जौना गाना के ऐलान कैले रही उ गाना के लेके अब जा रहल बानी शूट पे। हाँ, वो गाना हमने के कहबे करनी, अगर आवे से पहले बातचीत भइला, काल दिल्ली भी निकले के मतलब प्लान एकदम बनल बटे। एकरा से 7 दिन पहले एगो शिवानी सिंह के साथ में राउट ड्यूट सॉन्ग आई रहल हटे। शिवानी सिंह के साथ गाना एगो आई रहे हमने के, जब गाना के नाम रहे कि हम जो गानो हो जाए कि जेले से टपल बा। जेले से टपल बा। हाँ, वो गाना रहे कि हई जेल के धमकी से ना पीछा हटल बा, हमार जनुआ कोई कई बार जेल के टपल बा। यह गाना के भाव रहे जी। लड़का के लड़की कह लड़का कहत रहे, अरे कि 2 नंबर के लभर काम करे तोर बड़ी, अरे कि कहियो ना कहियो लागी हथ कड़ी, कि पुलिस थाना, यही तरी कुछ गाना रहे, याद नहीं किया पाओत। अच्छा, अमन अनमोल जी के रंगदारी में कितना इंटरेस्ट बटे, जैसे रंगदारी गाना ले में देखी रंगदारी हमने ये खूने में से कि रौरा बैक टू बैक एकदम रंगदारी के लेवल पर धमाका करीला। देखी रंगदारी जौन गाना बा हमने के एकदम वो गाना जौन बड़ुए गाना का हमने के खून में ही रंगदारी बा। हमने के एगो दुसात जौन परिवार बटे, जौन चौहरमल बाबा रहन, वो बाबा शेर से लड़त रहन, आ हमने के चौहरमल बाबा के वंशज हैं जाए। तो जब हमने के बापे दादा जौन बड़ुए जौन एकदम शेर से लड़त रहे, तो शेर से 1.25 शेर लड़ेला। तो जब हमने को वही खून के बानी जाता, फिर हमने के रंगदारी कम कैसे हो जी। रंगदारी असली शुरू तो हमने से भइल बा, यही से बैक टू बैक धमाका रंगदारी। हाँ, एकदम रंगदारी, एकदम बवाल बवाल गाना एकदम आवता है। एक अब कोनो गिनती नहीं है, बहुत बवाल बवाल गाना। तो फिर रंगदारी लेके आ रहल बानी। हाँ, फिर गाना है, पूछे वाली बात तो फिर काल ना परसों एगो रिलीज होता। मैंने रोज हमारे गाना रिलीज होला। एगो रंगदारी से भी हट के एगो बहुत अच्छा गाना कैले बनी जा, हेल्थ म्यूजिक वर्ल्ड पे आवत है कि गांजा वाला गाना, मतलब बहुत अलग अलग लेवल के कुल गाना भइल बड़ी सब। बाकी सब आइल नहीं है तो रिवील मत करो। हाँ, यही से करनी है। बाकी अब हम चाहम कि जाते जाते कोनो अपना तरफ से एगो रंगदारी सॉन्ग हो जाए के चाहिए जरूर। गाना रहे कि इतिहास गवाह बा पूछली है खानदान से, कि तोर दादा दीवाना रहन पासवान के। ये गाना बहुत तगड़ा रहे, लीजर म्यूजिक वर्ल्ड से आई रहे, छोट भाई धीरज के चैनल है, और बहुत प्यार मोहब्बत मिले रहे गाना के जी। बाकी भैया के लगातार बैक टू बैक 3 गो गाना आइल बाटे रंगदारी से जुड़ल पासवान के ऊपर। और ये वीडियो के प्रति रौरा लोग के का विचार बा, अपन विचार कमेंट बॉक्स में जरूर दे हम जा। जय हिंद।